इनकलाब जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो नंदलाल यादव जैसा हो। हमारा नेता कैसा हो नंदलाल मुखिया जैसा हो। नंदलाल यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। नंदलाल यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हमारा प्रत्याशी कैसा हो नंदलाल मुखिया जैसा हो। हमारा प्रत्याशी कैसा हो नंदलाल मुखिया जैसा हो। बहुत अच्छे, क्या खूब है मास्टर। ए भैया देखिए, हम नई पेशकश लेके आ रहल बनी, रउआ सबके बीच में परोस रहल बनी। अरे वाह वाह। एकदम चुनाव कपारे पर आ गई बा। हमर आवाज बा, का आवाज बा? शोर भइल बा ये भैया, शोर भइल बा। शोर भइल बा ये भैया, शोर भइल बा। नंदलाल जी के चर्चा चाहू और हो नगरिया में शोर भइल बा। एकदम शोर बा गावे गावे। सब तो सब है, बुढ़ऊ दादा तैयार बड़न। का हो बुढ़ऊ दादा, वोट माराई ना? अरे हाँ ये बाबू, अब के बाद अगर रह जाए तो भेज देने के बाद बुलाएंगे बोल रहे हैं हमारे बाबू। हाँ ना, हाँ बाबू। तो तैयार बड़ा ना बुढ़ऊ दादा? आए हमारे बाबू लोग। हाँ तो भूलई है मत। देखी ई बुढ़ऊ दादा के आवाज रहा हई, देखी तनिया गावा। सूरदास कहेले भारी मत से जीताई जा। का हो सूरदास, तू का कहतड़? आए बचड़ा हम तो ये कहता नहीं कि तो छोड़े के नहीं करन दूरी के भर बचता है कि बड़ी लोगन बाबू हमार। हाँ ना, अपनी बात के ध्यान। अच्छा तो हमहू पूरा जोर लगौले बानी, जहाँ तक होई हमहू पीछे ना हटब। लो हमार बात सुनो। सुना सुना बाबू। दुर्गेश कहेले भारी मत से जीताई जा। चाचा नंदलाल के विजयी बनाई जा। शोर भइल बा ये भैया, शोर भइल बा। शोर भइल बा ये भैया, शोर भइल बा। अब की बटुए लड़ाई घन घोर हो नगरिया में शोर भइल बा। गौवा जवार में मचल हाहाकार हो, एकदम हाहाकार मच गई बा, भुलाए के नहीं थे। आ सब ही कहेला ई तो नेता ईमानदार हो। ई पूरा गांव गांव कुकुड़ा पंचायत के अंदर में शोर हो गई बा। हमार आवाज बा, हाथ जोड़ के विनती बा। ए कुकुड़ा पंचायत के देवी रूपी माई बहिन, देवता रूपी भाई बाबू, चाचा लोगन से हाथ जोड़ के विनती बा, भुलाए के नहीं खे। अपन एगो कीमती वोट दे के विजयी बनावे के बा। का आवाज बा? गौवा जवार में मचल हाहाकार हो। आ सब ही कहेला ई तो नेता ईमानदार हो। शोर भइल बा ये भैया, शोर भइल बा।
शोर भइल बा ये भैया शोर भइल बा जन जन में मचल बाटे होड़ हो नगरिया में शोर भइल बा जन जन में मचल बाटे होड़ हो नगरिया में शोर भइल बा जन जन में मचल बाटे होड़ हो नगरिया में शोर भइल बा। विचार धरा पे इनकर गुनावा गवाता ए भैया ऐसन प्रत्याशी तू लोगन के कबो न मिली हन। हमर आवाज बा ए कुकुड़ा के माई बहिन ए चिलीबिला के माई बहिन भेलीपुर गांव के माई बहिन घेवरिया गांव के माई बहिन खास तौर से कुकुड़ा डेरा और सुरौंधा के माता बहिन लोगन से आप ही के घर के बेटा आप ही के घर के भाई हाथ जोड़ के विनती करत बा ललन यादव अपन एक एगो कीमती वोट दे के चाचा नंदलाल यादव जी के विजयी रउआ सब बनाई जा। ए माई बहिन लोग हमार कहनाम बा का कहनाम बा विचार धरा पे इनकर गुनावा गवाता गावे गावे चाचा जी के वोट पंप माता शोर भइल बा ये भैया शोर भइल बा शोर भइल बा ये भैया शोर भइल बा संग में छोट बड़ लवले बा जोड़ हो नगरिया में शोर भइल बा जात पात भेदभाव मन से हटा के ई लड़ाई जात पात के नहीं थे पूरा कुकुड़ा पंचायत के माता बहिन इस सबके एकता बा चाहे कोई जात के लोग हो चाहे हिंदू हो मुसलमान हो सिख हो ईसाई हो उसे कोई लेन देन नहीं है बस एकता बनाना है आप लोगों से यही निवेदन है। क्या निवेदन है जात पात भेदभाव मन से हटा के आ करी हम मतदान तू एकता बना के शोर भइल बा ये भैया शोर भइल बा भुलाए के नहीं थे अपने के कीमती वोट दे के रउआ सब विजयी बनाई जा। शोर भइल बा ये भैया शोर भइल बा जोखन ललन के रजीबी भोर हो नगरिया में शोर भइल बा रजीबी भोर हो नगरिया में